संगी हो, वीडियो अच्छा लगथे त लाइक करा, चैनल में अगर नया हा त सब्सक्राइब करा। हे, हे, हे। अउ वीडियो ला पूरा देखिया, अउ मजा आही ना त नानुकुन कमेंट मारिया संगवारी हो। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, त कुल टोटल करिया काका कहिके आठ झन होथन छेरछेरा मांगे जाए बा। लेकिन ये गोल्डी अउ बारूद ला नइ लेगन यार छेरछेरा मांगे जाए बा। काबर कि ये साला मन न तो साइकिल ला धरे सके अउ न ही बोरा ला। काबर नी लेगहा बे हमू मन ला? बाबू रे, अंते तंते काम बूता रथे त ले जाथा। अउ छेरछेरा मांगे जाए बा त हमन ला नइ लेगाथा। हमू मन जाबो तुमन के संग म। कइसे रे बारूद? हमू मन जाबो, हमू मन ला लेगा तुमन के संग म। बे, नी जावा तुमन हमन के संग साले हो। साले 5 किलो के धान ला अलगा सकबे? नइ सकन त का होगे, छेरछेरा मांगे लागबो ना। हाँ त जावा साले हो, तुइच मन दोनों कोई हमन के संग म मत आवा। साला हो, धान के बोरी ला साइकिल म धर के रेंगा कहिबो तभो रेंगा नी सकिया। अउ जब हिस्सा बांटे के टाइम आही ततका बेर पूरा करारी लिहा। अउ दे बारूद ह तो अउ साला 1 रुपया तक ला नी छोड़े। अबे बच्चू भैया, ले जावन बे हमू मन ला हई तुमन के संग म। हमन ला थोकन कम पैसा दे दिहा गा। चला भागा बे, साला हो जावा न तुमन दोनों कोई पादो ला संग म लेग जाहा। एक ठा झोला ल धर लेवा, तुमन बा अलमल हो जही। ले जावा न बे हमू मन ला तुमन के संग म। हमन के संग म नइ जावा कहत त तुमन के समझ नइ आथे। भागा साला हो, जावा तुइच मन लइका लइका। लेवन तबे ठीक हे, नइ लेगा त मत लेगा। हमीच मन जाबो तीनों कोई, पादो, मैं अउ गोल्डी कहिके। चल बे गोल्डी, नइ जाने मन के संग म। हमीच मन जाबो छेरछेरा मांगे, पादो, तैं अउ मैं कहिके। हाँ, हाँ, ठीक हे, चल चलबो। हाँ, चला भागा यहाँ से। आय, आय, बच्चू भाई, काबर भगवा दिया बिचारा मन ला, लेग जाते ना संग म, ओमा का हे? हमीच मन के तो भाई ये, ओमन धरे नी सकतिस धान ला त का होगे, हमन तो सक जाते ना। वाह ला अच्छू मियाँ, दाई वाला सही कह रही है रे बाबा, हमको गोल्डी और बारूद को भगवाना नहीं चाहिए था। अगा हबीबी, तैं तो जानतेच हस हमर घर के बारूद ला थोड़ा ऊपरी किसम के। मोर गर्लफ्रेंड घर कोती जाते ना छेरछेरा मांगे, त साले हा अम्मा ला बता देतिस। अउ आय बाय मोर गर्लफ्रेंड के आगू म चिल्ला देतिस साले हा। अउ वो पाती मोर माल घर चल दे रहे ना छेरछेरा मांगे, त भौजी एक्स्ट्रा देवा ना, एक्स्ट्रा देवा ना कहत रहे। मोर माल के दई बाबू मन बगिया गे रहिसे। अउ सब झन ला छबक के दू दू तीन तीन लौड़ी ना छेरछेरा दिस। ओकरे नाम से ना एमन ला मैं नइ लेगा कहें। अबे अच्छू, करिया काका ला फोन लगा तो रे। साले हा हर चीज म अघुवाए थे, लेकिन आज कइसे नइ अघुवाए छेरछेरा मांगे जाए बा। हाँ, हाँ, लगाओ रे बाप, इधर छेरछेरा मांगने जाने के लिए टाइम हो रहा है रे भाई। हाँ, हाँ, रुका लगावत हाँ। हेलो, हाँ रे करिया, काय करत हस बे? अबे अच्छू, जल्दी आवा ना रे। साला करिया, तैं आबे कि हमन आबो? चला जल्दी एती, छेरछेरा मांगे जाबो। अबे जल्दी तुमन हमर घर आवा। एती मोर बाबू ह तिहरा कुकरी मारे बर भुला हे। त एती दाई ह रंधनी खोली म बरा सोहारी बनात हे। अउ मैं ह एती चुपचाप कस के एक बोरा कोठी के धान ल निकालत हँ। जल्दी आवा तुमन हमन के घर करा साइकिल लेके। हाँ, हाँ करिया, बने कन ला निकाल के रख, जल्दी आत हन हमन। अउ बे अच्छू, ए पादो, बारूद, गोल्डी मन ला अकेल्ला काबर छेरछेरा मांगे भेज देया? हमू मन सब के सब जातेन ना, त जादा छेरछेरा पातेन गा। अबे जानथस तो बारूद अउ गोल्डी कचर ला, ओई नाम से भेज देहन ओमन ला अकेल्ला छेरछेरा मांगे बा। हाँ, हाँ, लेवा चला, ठीक हे। जल्दी आवा हमन के घर करा साइकिल लेके। छेरछेरा, छेरछेरा ओ बड़का दाई, छेरछेरा। छेरछेरा। हाँ, हाँ, छेरछेरा हो लइका मन, छेरछेरा। दा, बने कन धान पा गया रे लइका हो। कतका धूर ला घूम डारा रे लइका हो। कोन कोन पारा ले मांग के आ गया छेरछेरा? बने अकन धान ला पा गया तुमन तो। अतका हमरेच पारा के हो। लेनसे ना हो बड़का दाई, जनसल्दी दे छेरछेरा। अन सभी तो पूरा बस स्टैंड तक जनसाना हे छेरछेरा मांगे। हाँ ओ बड़का दाई, चल अब जल्दी दे छेरछेरा, ई झोला मा। हाँ, हाँ, लइका हो, आवा एती। खोला तुमन के झोला ला। वाह ला करिया काका मियाँ, जल्दी निकलो रे बाबा। हम लोग तुम्हारे घर के मुहटा में तुमको कितना देर से अगोर रही है। चलो मियाँ, जल्दी घर से बाहर निकलती। हाँ, हाँ, आवत हँव गा हबीबी। त साले करिया जल्दी आना, एती छेरछेरा मांगे जाए बर बेरा होही। अबे जल्दी आवा ना साला हो, बड़ा कन धान हे। साले करिया, अतका धूर निकाल दे, थोकन अउ बाहर निकाले नी सकत हस। अबे साला हो, कचर मत करा। एती जल्दी आवा, धर के लेगे लागिहा। नी तो मोर बाबू देख डारही ना, त मोला कम नी मारे। हाँ हाँ बे करिया, रुक आत हन। चल आ रे अच्छू, जल्दी ये धान ला निकालबो। हाँ हाँ ठीक है, चल। बाबू, मैं छेरछेरा मांगे जात हंव गा। जा न त साला, काम के न काज के, दुश्मन अनाज के, कोढ़िया भोसड़ी के, घूमे घूमे ल देखत रथस। देखे बे अच्छू बच्चू, ओकरे भेरे हे एक बोरा धान ला मैं हा। चला ओती चलबो छेरछेरा मांगे। छेरछेरा हे गा मुनीम, छेरछेरा। कोठी के धान ला जल्दी हेरा, छेरछेरा। छेरछेरा। अरन बरन कोदो करन, जबे देबे तबे तरन, छेरछेरा। छेरछेरा। आओ बारूद बेटा, ए साल धान जादा नी होहे, तेकरे बर ए साल थोक थोक धान देत हन। नाराज मत होहा, दान पुण्य के तिहार ए, जसना बनत तसना देत हन। तैं हर साल ओसनेच करथस गा मुनीम। हर साल कम होहे कहिके थोक थोक धान ल देथस। हंसा मन ला जादा जादा धनसान दे दे गा। अनसाने कोनो आही ना छेरछेरा मांगे, तेनसे मन ला थोनसोक थोनसोक धनसान दे देबे। लेकिन हमन ला जन सादा जन सादा धनसान देन सेबे। लेवा चला ठीक हे, लेकिन आने कोनो मन ला मत बताहा कि मुनीम ह हमन ला जादा जादा धान दिसे कहिके। हाँ हो गा मुनीम, हमन ला जादा जादा धान दे दे, हमन कोई ला नी बतान। लेवा ठीक हे ता। कहाँ हस गा हरियर, घर ले बाहर निकल, छेरछेरा हे छेरछेरा। छेरछेरा, छेरछेरा। छेरी के छेरा छेर मराते छेरछेरा, छेरी के छेरा छेर मराते छेरछेरा, छेरछेरा। छेरछेरा। अरे राम गोल्ड बारूद जी, तुम लोगों को तो पता होता है बाबा कि हम लोग मद्रासी है और हम लोग तो धान वान का खेती भी नहीं किया है, तो तुम लोग को छेरछेरा हम लोग कहाँ से देगा बच्चा? आ गा हरियर, छेरछेरा हा दान पुण्य के तिहार ए, त जरूरी अइसने कि तुमन धान ला देवा, कछु भी दान कर सकत हा। 1 रुपया के चार ठा वाला चॉकलेट आथे, तेला देवा, लइका मन ला चॉकलेट बांटा, अउ चॉकलेट नी देथा त पैसा बांटा। एक एक झन लइका ला कम से कम 5-5 रुपया देवा। छेरछेरा हा जरूरी अइसने कि छत्तीसगढ़िया मन के तिहार ए। दान पुण्य तो सब आदमी ला करना चाहिए। त जल्दी जा अउ हमन ला पैसा लान के दे, नी तो दूध भात बनवा के बहटवा, या फिर तोर घर म मुर्रा होही तेला दे दे। एको मुठा खात खात छेरछेरा मांगे जाबो। या फिर तुनसुहा घर म उनसुकरी साग बनत होही तेला लान के देनसे। एनसे को मजा देनसे, भूख लागत हे बिनसिहना के खनसाय नियन। अयो राम, तुम लोग सही बोलता जी। दान पुण्य का त्योहार है, सभी को दान पुण्य करना चाहिए। ये लो पैसा 15 रुपया तुम तीनों लोग का। आ गा हरियर, हमन तीन झन थोड़ी ना, हमन नौ झन हन, नौ झन। लेकिन बच्चा लोग, यहाँ पे तो सिर्फ तुम लोग तीन लोग खड़े हैं। आ गा हरियर, मोर भैया अच्छू बच्चू के ना एक्सीडेंट हो गे हे। कल संझा के ना ओमन ह सड़क कोती घूमे बर निकले रिहिसे, त एक ठा ट्रक आत रिहिसे, जेमा लिखाय रिहिसे, "आ झपा जा।" त ओइमा दूनों कोई अच्छू अउ बच्चू मन झपा घलिस गा, त ओमन के गोड़ हाथ टूट गे हे। ओकरे बा ओमन ह ए साल छेरछेरा मांगे नइ आ सके। अउ ओमन के देख रेख करे बा संजू बाबा, हबीबी, करिया काका अउ दार वाला मन हावे। त सब झन करके नौ झन होवत हन, त ओमन के बदला छेरछेरा ला हमन ला मांग के लाय बर कहे हे। दे दे गा हरियर छेरछेरा, थोक थाक पैसा होही ना, त ओकरे ओमन के इलाज करवाबो। ओकरे बर हमन छेरछेरा मांगे आ गे हन। अयो राम गोल्ड बारूद जी, हमको पता नहीं था, हमें माफ कर देना। ए लो जी, छेरछेरा का पैसा हमारे तरफ से, और अपने भाई लोग का अच्छे से इलाज करवाना। ठीक हे गा हरियर, धन्यवाद। अउ शाम के हमर भैया अच्छू बच्चू मन ला देखे आबे। हाँ, हाँ, बच्चा लोग, मैं जरूर आएगा। ये ह वीडियो के पहला पार्ट हे, एकर दूसरा पार्ट ह कल आही। गुलशन रक्षा नगर, आदित्य, अंजलि, राजा, मोहित यादव बागबाहरा, ऋतिक चतुर्वेदी रायपुर, रोशन भौरिया अम्बागढ़ चौकी, दीपक साहू रायपुर अमलीडीह, मानिक ध्रुव परेवाडीह, मयंक मार्कंडे विनायकपुर, टिकेश्वर पटेल करगा धमतरी, प्रवीण वर्मा उरकुरा रायपुर, मुकेश निषाद उजला रायपुर, होरी पटेल सारा पलारी से, पुनीलाल रथिया कछार से, दामेश्वर नागपुरे बालाघाट एमपी, अजय सिंह अंचल खपरी बेलपान, धनुष साहू कवर्धा पंडरातराई, दीपक वर्मा किरान जावे से। अउ अभी तक जेमन मोर हिंदी चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेमन जल्दी सब्सक्राइब करा यार, लिंक नीचे कमेंट बॉक्स में। अउ व्हाट्सएप ग्रुप में जुड़ना चाहता, तिहू जुड़ जाओ, लिंक नीचे कमेंट बॉक्स में। धन्यवाद, जय जोहार।